अस्सलाम वालेकुम दोस्तों। मां अवां जो पंहिंजो आगा सज्जाद ज़ाहिर हिकु ग़ज़ल अवां जे समातुनि जे नज़र कयां थो। न नेमतुनि ते कुर्क कर ही नेमतूं रुसियो पवन। न नेमतुनि ते कुर्क कर ही नेमतूं रुसियो पवन। शिकायतुनि जे शोर ते मोहबतूं रुसियो पवन। जे तुंहिंजे मुंहं में गुंज आ ऐं तूं रुठल आं ओ पिरीं। जे तुंहिंजे मुंहं में गुंज आ ऐं तूं रुठल आं ओ पिरीं। पोइ ज़िंदगीअ जूं ओचितो अलामतूं रुसियो पवन। ऐं इश्क जे तिलावतुनि में नीयतूं जे पुर ख़लल। इश्क जे तिलावतुनि में नीयतूं जे पुर ख़लल। फ़साहतूं रुसियो पवन, बलागतूं रुसियो पवन। ऐं अङण चढ़ी जे इश्क जे दग़ा जी नाचणी नचे। अङण चढ़ी जे इश्क जे दग़ा जी नाचणी नचे। सॼी उमिरि जूं हिकिड़े पल में रियाज़तूं रुसियो पवन। आ हक़ जो बि इनहिसार क़ुव्वते ख़रीद ते। आ हक़ जो बि इनहिसार क़ुव्वते ख़रीद ते। पल वसे थी सुञ जे अदालतूं रुसियो पवन। ऐं सखावतूं रुमान जूं थियूं लॼ में लिकल रहनि। सखावतूं रुमान जूं थियूं लॼ में लिकल रहनि। मगर मिलें थी तूं जॾहिं कनातूं रुसियो पवन। ऐं वसाए गोलियूं ऐं बम जे अमुन खे फटिन पिया। वसाए गोलियूं ऐं बम जे अमुन खे फटिन पिया। अलाह करे उन्हनि खां से शरारतूं रुसियो पवन। ऐं निदामतुनि ते बख़्श थो करे छॾे ग़फ़ार आ। निदामतुनि ते बख़्श थो करे छॾे ग़फ़ार आ। गुनाह जे वरा जूं जे आदतूं रुसियो पवन। न नेमतुनि ते कुर्क कर ही नेमतूं रुसियो पवन। शिकायतुनि जे शोर ते मोहबतूं रुसियो पवन।